संगवारी हो, अगर आप मन मूवी देखे बर सिनेमा घर म जात हव अउ मूवी शुरू होए के बाद अगर आप मन मूवी ला अपन मोबाइल म रिकॉर्ड करत हव, त आप मन ला 10 लाख तक के आर्थिक दंड लग सकत हे। जी हाँ संगवारी हो, ये बात सत्य हर आय। आप मन ला एखर से रिलेटेड वीडियो हमर स्क्रीन म दिखत होही, जेमा एक लड़का ला पकड़े गे हे अउ ओला 10 लाख के मांग करे जात हे। मोबाइल दूंगा भाई, वहाँ से 10 लाख रुपए जमा कर दे और मोबाइल लेके थाने से आ जा। जा बोल देना उसको, चोरी कायदे से कुछ नहीं होगा। त संगवारी हो, अगर आप मन मूवी देखे बर जाए करथव त रिकॉर्ड विकॉर्ड मत किया करव यार, काबर कि एखर से आप ही मन ला परेशानी हो सकत हे। तबो ले संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जिछुट्टा मन कहाँ कहाँ से रिकॉर्ड कर ही लेथे। लेकिन संगवारी हो, आप मन अइसन मत करे करव यार। त जी संगवारी हो, अगर आप मन भूपेश बघेल ला अपन कका मानथव, त हमर वीडियो ला लाइक, शेयर अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करव। अउ नइ करिहो संगवारी हो, त आप मन के राशन कट जाए। अभी जिंदा हे रे। हाँ। त संगवारी हो, फिर मिलबो आप मन के साथ एक नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार।